त्रयोदशोऽध्याय श्रीशुक उवाच निमिजे इक्ष्वाकुर सुत तावंशे जेते राजा जात से कर्म कले अनुभवे शुण कहवा तोते एबे से निमि वशिष्ठ संगते बसी भाड़िले यज्ञ अर्थे वशिष्ठ मोर यज्ञ कर ऋति जे चारि बेदुबर प्रसन्न जितर कुमर क्षुद्रक नामे हेब तार वशिष्ठ तार मुख चाहि बोलती स्नेहवर हो इंद्रवरण कला मते तो यज्ञ करी केमते मु आगे इंद्र यज्ञ सारी तो यज्ञ चारि बेदुबरी पछे करी यज्ञ तोर से निमि नदेला उतर वशिष्ठ इंद्र यज्ञ कले अन्य ब्राह्मण निमि कले यज्ञ आरंभे हर शेष कल्प सहस्र बरसे हेमंत इंद्र यज्ञ करी निमिर वाक्य जे सुमरी से यज्ञ करिवार आसे बेगे मिलिले निमि पासे यज्ञ आरंभ देखि तार कपिले ब्रह्मांक कुमर बोइले कोपभर होई मते अवज्ञा कलु तुही तोर जीवन नाही कार्य मरण हेउ तोते आज ता शुणी निमि कोप बही बोइले जीवन छाड़ तुही तत्क्षणे निमि साप फले वशिष्ठ बसिले निश्चले जीवन गला देहु छाड़ी तत्क्षण शून्य मार्गे उड़ी उर्वशी गर्भे होई जन्म मित्र वरुणक नंदन निमि जे यज्ञशाळे बसी रहिला यज्ञस्तंभ ग्रासी निमि शरीर विप्रजने विचार कले अनुमाने तले सुगंध द्रव्य नेई निमि शरीर तहि थोई बोइले पुनाहुति काले शरीर दहिबा अनले हेमंत बोली यज्ञ कले संपूर्ण पुनाहुति देले इंद्रादि देव जेते थिले विप्र जे दक्षिणा पाइले देवता ऋषितोष मने बर जाचिले जज माने निमिर देह पशु प्राण आम्भे करिबा परित्राण निमि जीवन स्तंभे थिला देह प्रकृति वाक्य कला मोर शरीर कार्य नाही संसारे असत्य अटई सकल दुख ए शरीर मरण भय निरंतरे जन्मी मरई रात्र दिन जन्मी मरई रात्र दिने अशेष व्याधि सन्निधाने पुत्र मूत्र पूरित कृमि स्थाने मायारे होई हत ज्ञान मूत्र समुते नित्य बुढ़े पूर्वमयी पुण छाड़े कामादि शत्रु मध्ये रही निरते अहंकार भये पुरीश भस्म कीट अंते दुर्गंध होई निरंते रोगी मंदिर मातर स्वभावे दुख ए शरीर देवगण वाच हेमंत निमिर वचने सर्वदेवता तो समने बोइले प्रमाण ए बाणी शुण पुणी पुणी क्षण के मने गुणी बोइले शुण नर नाथ तुम्बर बर नुहे व्यर्थ सकल जंतु लोचने बसतु निमि सर्वस्थाने निमिर उद्देश्य तु कर कालर गणना व्यवहार हेमंत देवंक वचने बसिला जंतु लोचने आध्यात्म गति नित्य तार एबे हो शुण कुरुवीर अराज भय महाजने सकल विचारिले मने आंबे जे वेद मंत्र स्मरे कुशे मंथिबा ए शरीरे जेमंत पुत्र यज्ञ होई निर्भये प्रजांकु पाळई हेमंत विचारी मनरे तत्क्षण निमिर शरीरे कुशे मंथिले देव स्वरे तत्क्षणे जन्मिले कुमरे जन्मते जनक होइला विदेह नाम से पाइला मंथने मिथिला ता नाम बहे अशेष गुणधाम हेमंत निमिराज बला मिथिला पुर बसाइला ता पुत्र उदवसु नाम नंदी वर्धन ता नंदन सुकेतु नाम तार सुत तार संतति देवव्रतर बृहत्रथ तात महावीर्य जात सुद्रुत ताहार कुमर द्रुत केतु ता वंशधर तहुद हर्यक्ष हुए जात मरु अटई तार सुत प्रदीप हुए ता नंदन ता सुत कृतरथ नाम तार कुमर वेद देव मीढ़ जाचित जोगाभ्यास दृढ़ा विस्तृत ताहार संतति तार कुमर महाद्रुति तासुत कृति रात नामे जीवे अशेष गुण धामे तार संतति महा
ରୋମ ରୂପେ ଶଶାଙ୍କ ନୁହେଁ ସମ ସୁବର୍ଣ୍ଣ ରୋମେ ତା ନୟନ ତାତ ହସେ ରୋମା ତାତ ସୁବର୍ଣ୍ଣ ରୋମେ ତାତ ନୟ ତାତ ହର୍ଷ ରୋମା ହୁଏ ତାର କୁମର ଶିରଧ୍ୱଜ ଯାର ମହିମା ରାଜ ରାଜ ବିପ୍ର ଯେ ତାର ଯଜ୍ଞ କାଳେ କୁଣ୍ଡକୁ ଚଷିଲେ ଲଙ୍ଗଳେ ଲଙ୍ଗଳ ଅଗ୍ରେସିତା ଜାତ ଏଣୁ ସେ ଶିରଧ୍ୱଜ ଖ୍ୟାତ ତାର କୁମର କୁଶଧ୍ୱଜ ଧର୍ମଧ୍ୱଜ ତାର ତନୁଜ ତାତ ବେନିପୁତ୍ର ଜାତ ଶୁଣ ହେ ତାହା ତାଙ୍କର ଚରିତ ସେ କୃତ ଧ୍ୱଜ ମିତ୍ର ଧ୍ୱଜ ଶୁଣ ତାଙ୍କର ତନୁଜ ଖାଣ୍ଡକ୍ୟ କେଶୀ ଧ୍ୱଜ ବେନି ସାଧିଲେ ଯୋଗ ବିଦ୍ୟା ଜ୍ଞାନୀ ଖାଣ୍ଡକ୍ୟ କର୍ମତତ୍ତ୍ୱ ରତ କେଶୀ ଧ୍ୱଜ ତହୁଁ ସେ ବିତ ତେଣୁ ସେ କଲା ପଳାୟନ କର୍ମତତ୍ତ୍ୱରେ ଦେଇ ମନ କେଶୀ ଧ୍ୱଜର ଯେ ସନ୍ତାନ ତା ନାମ ଅଟେ ଭାନୁମାନ ଶତଦ୍ରୁମ ତାହାର ସୁତ ତହୁଁ ସୂଚି ନାମେ ସମ୍ଭୂତ ତାହାର ପୁତ୍ର ସନଧ୍ୱାଜ ଦୁର୍ଜେତ କେତୁ ତାର ତନୁଜ ତା ଅଙ୍ଗୁ ପୁରୁଜିତ ଜନ୍ମି ତହୁଁ ଜନ୍ମେ ଅରିଷ୍ଟି ନେମି ଶତାୟୁ ତାହାର ନନ୍ଦନ ସୁପାର୍ଶ୍ୱ ତାର ଅଂଶେ ଜନ୍ମ ତହୁଁ ଚିତ୍ର ରଥ ଜନ୍ମ କ୍ଷମାଦି ତାର ପୁତ୍ର ହୋଇ ତାର ତନୟ ସମରଥ ତହୁଁ ସତ୍ୟପରଥ ସମ୍ଭୂତ ସନ୍ତତି ତାର ଉପଗୁରୁ ଉପଗୁପ୍ତ ଜନ୍ମେ ତାଠାରୁ ତାର ତନୟ ବସ୍ୱନ୍ତନ ଯୁଯୁକ୍ଷ ତାହାର ପ୍ରତ୍ୟ ପୁତ୍ର ତାହାର ସୁଭାଷଣ ତହୁଁ ଶ୍ରୁତ ହୁଏ ଜନମ ତାହାର ପୁତ୍ର ଅଟେ ଜୟ ବିଜୟ ତାହାର ତନୁଜ ଋତୁ ତା ତହୁଁ ଉତ୍ତପତି ସୁନକ ତାହାର ସନ୍ତାନ ଋତୁ ତା ତହୁଁ ଉତ୍ତପନ ସୁନକ ତାହାର ସନ୍ତାନ ବିତ ହବ୍ୟ ତାର ସନ୍ତତି ତାହାର ପୁତ୍ର ଅଟେ ଦ୍ରୁତି ବହୁଳାଶ୍ୱ ତାହାର ସୁତ କୃତି ନାମେ ତାହାର ପୁତ୍ର ଜନକ ବଂଶେ ରାଜା ଯେତେ କହିଲୁ ଭୂତ ଭବିଷ୍ୟତେ ସେ ସର୍ବ ଯୋଗ ବିଦ୍ୟା ସାଧି ତରିଲେ ସଂସାର ଜଳଦି ବୋଲଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ନବମ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ ରବିର ବଂଶେ ରାଜା ଯେତେ ସେ କଥା ବଂଶାନୁଚରିତେ ତତେ କହିଲୁ ପ୍ରିୟ ଭାବେ ସୋମର ବଂଶ ଶୁଣ ଏବେ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପରମହଂସ ସଂହିତାଏ ବୈୟାସିକା ନବମ ସ୍କନ୍ଧେ ବଂଶାନୁଚରିତେ ନାମ ତ୍ରୟୋଦଶୋଧ୍ୟାୟ।